Rangsangni tahukchong buhukchong TMD News and Entertainment Channel lo jotono lamsoko tabukni koktuma engkha Tripura Tribal Areas Autonomous District Council TTAADC wishes everyone a very happy Independence Day. Hambai nang je question klaimani abo belai khe nangmani khipnani mungsapano gri tam himale chini o bharat chini obo bharat ekta desh o desh agiwo nini bufang wafang tima tisa rangchak richak dhon dolot bai kuplung sorno mudra bai kuplung obo o somoyo যখন ইংরেজ রক অবনো লুপ নাঙিনাই বরক ব্যবসা খাইপাইকা ইয়াং ব্যবসা খাইনাই অর বরক মকল কলাইনাই বরক তাম খাইকা অর ব্যবসা বাণিজ্য খাইমানি সর্তেওব বরক ব্যবসা বাণিজ্য সিমি বুথাগি তংলিয়া বরক মকল কলাইখা চিনি ও ভারতবর্ষনি যে কাহাম মানি রক বংনি থানি প্রলোভন কলাইমানি বাগিনাই বরক চিনি অরনি যে নাংমানি মানি খনি রকন বংনি রাজ্যও পাচার খাইবেকা বং তাইসে চিনি ও ভারতবর্ষনি বরক রকন গাংকাই কৃষক তাঙ্গি তৈ চানাই রকন গাংকাই বরকন নিনি মাই কাইনানি গম কাইনানি নিনি মখিতিং থাইকিতিং কাইনানি কোনো ফান কাইনানি বংনি যে প্রয়োজন নাংমানি যে কাইনা নাংমানি আবনো কাইরি লিয়া তাম কাইরি খাইমালে নীল চাষ খালাইরিখা ও নীল চাষ খালাইয়া গাংকাইনো একদম চাম্বুক বাই বুইনাই জেলো চপখা অমহাইকে জেলো চপখা অমহাইকে সাতকা বুড়ি রংনি উপরব অত্যাচার খালাইকা এবং ভারতবর্ষনি বড় রকনব অত্যাচার খালাইকা অত্যাচারনি কোনো সীমা করিখা আমসেকাই বড় অমহাইকে অত্যাচার খালাইকা যুবকনি উপরব অত্যাচার খালাইকা গা অমহাই অত্যাচার নুগুই যারা নাংনাই সকনাই বড় রক মা বাসাখা বাসাউইনাই নিনি 1757 খ্রিস্টাব্দ পলাশি যুদ্ধ ঘোষণা খালাইকা পলাশি যুদ্ধ খালাইনাই গাংকাই আফ্রো বাংলানি নবাব সিরাজউদ্দৌলার ব আফ্রো ইংরেজ রংনি বিরুদ্ধে বড় আফ্রো যুদ্ধ ঘোষণা খালাইনাই হারি উই থাংমা বাই বরংনো জিত উই থাংমা বাই তেহেবো বেকাই দায়ু কলাইখা তেহেবো সাতকনানি আরম্ভ খাইকা সাতক মাসে সাতক আবো সানানি বুকুক বাই তাই আবো সাউই সীমা করিখা হাইতি আর নং বাই কক সানানি বো আবো শর্টকাইনা আং মা সাসিনা তানैनो अमा हाइकाय खलाइमानि परे तान आफ्रोका गुली खलाइनानै आरम्भ खलाइका बरक आफ्रो हंका गुली खलाइका कामान रग नाय खावै नाय कामाननि गुली रग बाय गुली खलाइका बरंनो फासि रग रिखा बुफां रग खासि फासि रिखा अमा हाइ सीमा बाहारिमानि बागिनाय तिकी मालिया अंगिनाय ताबो पलासि जुद्ध खानानै त मंगल पांडे निनि अर जाथि रानी लक्ष्मीबाई तातिया तुपि नाना साहेब तंग आफ्रो आबुनि बादि बतेबो नखर फाइकाचिनि महात्मा गांधी निनि नेताजी सुभाष चंद्र बसु निनि बिनय दिनेश निनि अरब सूर्य सेन मास्टार दा अमाहाय गि लामा प्रीति माटांगिनि रक बरक अंखर फाइबेका अंकरि फारि एकता बद्ध बाबे लराय मा खाइका आं सानानि मुचुंगो इंग्रेज रक बमाहायका आसेकाय बरक खलाइमांखा आमसेकाय सातकुइ मांखा যারা যদি ফাটারো যারা বেরাইনা থাংনার आन्दामानत जे बेरायना थांना रक नर आरो थांगैनाय मानानो आरो कायसा इंग्रेज रक कायसा जेल तांमानि तंगो ओ जेल एमन बाबे तांखा ताकफानो कोनो नष्ट नंयाको आसुक बसर अंगै थांबो आ जेल एमन दगा जानाला थिंनो तंगो जा आपति तंफानो जेल सबजा खांका बसालबो नुगिया तालबो नुगिया तालनि मोखां नुगिया आरो जेल सबजा तंनाय रक खरां खानापानो केनेके मोखां नुगलाया अमा हाय रक आरो तंगो आगि जों नुगो मुसुक बायसे
narikara rokni thok rok ferma rok nugo tabuk chini mokol bai thango chung nugo idok sanamnani thaka musuk baino o idni harok no gali maro nugo kintu aro kha thangi nugo kha aro hingka u thok ni gali nani bagai hingka tam khlaika borok basi gali chu musuk sanam binai omo hai kalai mai bochari ya tuibu khaniya tui kangri toru mai okhuri toru omo hai kaino aro no buthar bayo omo hai khlai ar jara tati rok no hingka yasi koto no tani riru borok jahate ri rok tagiman tamanthung ri rok sanam tamanthung omo hai kai khlairu onek omo hai অত্যাচার khlaimani bising tino tini ekota boddho bhabe bharat borshoni jara leader jara biplobbi rok jara mahajuddha rok borok busamani bagino tini chini o bharat hakotorno phiyogui mankha o bharat hakotorno phiyogu hunino tini tongthoglai mosalai moninlai misti chalai tini omo hai ke palalai tonglayo phiyaba obo palalai tolayo স্বাধীনতা আবো ককবাই চিকন সাঙ্গই উঙ্গই মানো অক্ষর থাইসাঙ্গই মানো স্বাধীনতানি পেছনে অনেক কারণ দङ ফিয়াবা অস্বাধীনতা ন जों বসুক জরাতে পালন খাইমাংখা जों তিনি পালন খাই দङ আর স্বাধীনতা মানমানি ন অর্জন খাইমানি তেমন আসে কলাই ফিয়াবা স্বাধীনতা ন जों পালন খাইনানি আবো বেলাইকে কঠিন তাবুবো ভারতবর্ষও স্বাধীনতা পালন খাইজাগৈ মানিয়া তাঙ্গে খাইজাগ মানিয়া হেমালে বিভাজন সৃষ্টি গই থাঙ্গো আর ও ধর্ম বাই বিভাজন উঙ্গো রাজনৈতিক বাই বিভাজন উঙ্গো দেশ जों মানে যে ভারত স্বাধীন চিনি দেশ হিনমানি দেশ বাই সরকার ফেরো হাইছে দেশ যতন হামজাগো হাইছে নং সরকারনো রাজনৈতিক বিভাজন সরকারনা হামজাগিয়া ওঙ্গি ফানো মানো অব সরকারিয়া অবংখা দেশি হামজাগনানি নাংনাই দেশনো হামজাগনানি নাংনাই দেশনো মায়া চানানি নাংনাই নং অরও বিভাজন সৃষ্টি মানো নং রাজনৈতিক বাই বিভাজন সৃষ্টি মানো ফিয়াবা জনগণ কোনোদিনও বিভাজন তাখাইদি জনগণনি যে দায়িত্ব জনগণনি যে মানথাই সকতাই जों जनगण पुसगै मारिनाय जों जनगणनि बुथ बाय जों पास ओंगैनाय MLA MDC मन्त्री रक उंगो फियाबा जनगण कोनो दिन खिबिनानि ककरै दिनै স্বাধীনতা बरकनि স্বাধীন आं निजि मावान संनाय आं স্বাধীন ओंनानि आं স্বাধীন आंनि স্বাধীनता अधिकार जे तंमानि आबो आं मादा मांखा आं आबो फुलफिल दंगै मांखा आबो रंनो मावान सुंनाय जों नासिंनायखाय स्वाधीनता केबो फुलफिल ओंगै मान्याखौ जों नुगो बोरै रक थांफाय लामावो अधिकार गरै बंनि किरिमा खानामा दंगो आरो जारा चेराय रक borok bo school porinani अधिकार दंगो आर ताबो हंकांकाय school पोरिलिया चेराय रक borok से उ फुटपाथो काम खाइचिवो उ रेस्टुरेंट सो काम खाइचिवो होटेलो काम खाइचिवो बंनि अधिकार बियां आबो सानानि थाका अधिकार आबो गिला माना हासि गरीब गजारकनि अधिकारनि सानानि थाकांगांकाय बरक जे सालो फातिसा माइ जानानि बागै लराय मा खायो बंनि अधिकार बियां आबो गिला मा अधिकार फाइ थांगो आर चेराय खरकसा जुदि परिउइ आकय थांगांकाय बबो अधिकार खुजुगो आं जे परिउइ लेखा परा आंगै थांगानो आनि इमां तंगो आं एक समय डाक्टर ओंनाय इन्जिनियार ओंनाय हिनिनाय फेयाबा आंते केसा कक सानानि मचुंगो बंनि अधिकार बक माइ थांगो फेयाबा যারা পড়া শিক্ষা লেখা ওंखायनो বরক যে শিক্ষিত उंगै मानिया যারা বখরগো वानसुगै ও हानि बागै देशनि बागै माया चावै जतनो चुबावै तंमाना हिंकांकाय बसे शिक्षित दिनै सानानि मुचुंगो दिनै अ जरावो जों वानसुकनानि नांनाय तामो अफिसनि अफिसार उंथं तामने अफिसनि कर्मचारी रक उंथं तामो नेता लिडार उंथन जों वानसुकनानि नांनाय जे ठीक न जोंनो वीर बिप्लबी रक जोंनो भारत बर्षनो स्वाधीन रिकलां थांखा जों असाधीन जे रिकलां माने स्वाधीनता रिकलां माने असाधीनता न जों पालन मा खालायनाय स्वाधीनता जे रिकलां माने तिनि ओ फेलेक दिसै पालन खायमानिया स्वाधीनता बरकनि स्वाधीनता नतुन खागैरिनानि हामजाक माने आ जागाव थां मा सगैनाय हामबाय आं बारा ककसालिया तिनि मुसुक जराते नोंसितं उलो नरकबाय तेबो गोरोंगै स्वाधीनतानि सम्बन्धे तेबो ककसालायानो हामबाय विसर्जन
Independence.